ए भगवान भाई। काकी, राम राम। राम राम बेटा, आजा बैठ निशा। और सुणा, ठीक ठाक? ठीक ठाक हूँ काकी, वो कुछ पीसा की जरूरत थी। हाँ तो बेटा, साध दांगे। बोल, कितने चाहिए? 20 एक हजार की जरूरत थी काकी। ठीक सै, ले जा बेटा। रपियां की बात तो ठीक है काकी, ले जांगी रपिये तो, पण थारे छोरां नै बेरा ना लागणा चाहिए। कौण से छोरे की बात करै है, मोंटी की के? ना काकी, उनकी बात ना करती, मैं तो थारे छोरे की बात करूँ, सिन्नू की। आए, क्यां तै? छोरे नै तो बेरा लागेगा बेटी। ना काकी, बेरा लागण का यो कोनी कि वे है ना आके घर नै उल्टी सीधी बात बोलै फिर। ए, मेरे छोरे बरगा सूधा छोरा है कोनी। हाँ ठीक सै, उसके हंसी मजाक करण की आदत है बेटा। काकी, वे हंसी मजाक फिर भारे पड़ ज्या है। कोई बात ना, टाल कर दूंगी बताण की। ले जिए रपिये, तड़कै आ जिए। ठीक है, तो मैं तड़कै शाम नै आ जाऊँ। हाँ, ठीक सै, जा। ठीक है, राम राम काकी। राम राम बेटा, सुहाग भाग बणाए राखै परमात्मा, जोड़ी बणावै, बेटा और दे दे एक। राम राम भाभी। राम राम देवर। के ढंग है? ठीक है। किस तरह उखड़े उखड़े से हो रहे हो? ना, बस नू ए। के काम आई थी? मैं तो नू ए आ गई थी काकी तै मिलण नै। फिर जाण लागी तावळे? आ जाओ कि मैं चाय पाणी पिया दूँ। ना ना देवर, पी लिया बस। के बात भाभी, कोई दिक्कत परेशानी हो तो बता दे, खुल के बता दे भाभी। कोई दिक्कत परेशानी कोना देवर, साइड हो ले, मन्नै वार होण लाग रही है। क्यां तै खड़्या हो गया बीच में राह रोक के? जा भाभी, हम तो किए कोना, तेरा किमे सारा ए लावां रे। ठीक सै पर। माई, के कर रहा है? के करूँ सूं, घर नै ना टिक्या कर, सात घड़ी घर नै भी टिक जाया कर। के इधर है? निशा के करण आई थी? अरे के बात है, आ नी सकदी मेरे धोरै, आगी न्यू राजी खुशी की पूछण नै। राजी खुशी ना आता कोई तो अपने। क्यों, के हो रहा है? मेरा तो मेल जोल सै भाई, वो गलत। हाँ? बता दे के करण आई थी? अरे कहण लाग रही कि मैं कोन करण आई। लको ले तैं भी, के बात? माँ के बताओगी, मैं बताऊं थारे तै। सारे गाम की लुगाई डरै थारे तै, तम बदतमीज ए इतने हो। एक इसने माथा खा लिया मेरा तो, या ना जीण देती मन्नै। मैं मारूंगा इसने कदे न कदे। बताते क्यों ना माँ, छुपाओ क्यों हो? के कहती निशा? चुप हो जा, घर में कलेश करवाओगी के? कलेश की के बात होती माँ, बता क्यों ना देती बात सवा? पीसे लेण आई थी, our new कह तेरे छोरे तै ना बताइए, बदतमीजी करे तू लुगाइयां गेल्यां। तो के बात माँ, तन्नै न्यारी बोरी बनेगी के? म्हारे तै बात लको की? जिस घर में पीसे दिए जां ना, उसे घर में जाके बहू बेटियां नै छेड़ै तू। मन्नै तलाक चाहिए इब थारे तै, मैं कोन्या रहूँ इब इस घर में। तन्नै तलाक है? तलाक की जरूरत ना है, अपना बोरिया बिस्तरा ठा, बाहर हो ले। पागल हो गया के रिंगट? देख, शर्म ना है इस आदमी के मुंह पे, गलती करके भी न्यू कोन सोचता, मैंने गलती करी है, मैं माफी मांग लूं। तेरा रैपटा ऐसा मारूंगा, दीवार में लग गई जाके। रपिये आले हाँ, दोस्त दिखावांगे। आगी बात समझ में? अर कौन सा डांटेगा मन्नै? किसे का डांटा ना डटता मैं। ये डांटेंगे। कोई बात ना बेटी, तू क्यों अपना घर उजाड़े? मैं तेरे आगे माफी मांगण लाग रही। ए, पागल सै वो तो, सुधर जाएगा। लुगाई इनकी इतनी बात बर्दाश्त ना करे जितनी मैं कर रही हूँ। तो बेटी सुधर जाएगा, मैं कहण लाग रही। सुधार उस आदमी में होया करे माँ, जिसने अपनी गलती महसूस होती हो, ये तो बिगाड़े ही आपने हैं। हाँ बेटी, माँ का तो नाम खराब होया ए करे सै। धन दौलत थी इसका बाप की कमावड़ी, अर सिर पै हाथ था कोनी, अब बिगड़ेगा। सो कोनी के? अड़े बैठी रहेगी बस। सोऊंगी। हैं? सोऊंगी। लगदा तो कोनी ढंग तेरा किमे। रूस रही के? ना। तो मानू मेरी गलती है, तो हालात भी तो देख यार। 20 लाख रुपये तो कम से कम घर के हैं, 10-15 लाख बाहर के हैं, 35 लाख रुपये हुए, एकदम कड़े तै ल्याके दूँ, तू बता। तैं जिद पकड़ ले, दे मार छाती में। तो इसे आदमी पर रपिये ठाणे जरूरी थे? तो मन्नै कोन ठाए। बदतमीज है। मन्नै कोन ठाए। माँ का अर मोटा का व्यवहार है। इब के करूँ, तू बता। तो थमने तो बहुत बढ़िया रास्ता चुण्या। अर खुद भी नौकरी छोड़ के घर नै बैठ गए, मेरी चौकसी करण नै। चौकसी करण नहीं, वो लठ ना बाजै, कोई मरै नहीं। जै म्हारी चौकसी के करूँ था? तो फिर मन्नै भी गैल राख ल्यो, मैं रहंदी कोनी, उरे टाल कर दूंगी। रहूं ए ना गी तो क्यों लठ बाजेगा? राखी सब किमे बर्दाश्त करे है, चाहे किमे हो उस गैल्यां। तो उड़े बाहर ना खर्चा कितना हुआ तन्नै बेरा है? बाहर नू जा रहे हैं, दो पैसे जुड़ जाए तो कर्जा उतर जा। कमाणे में गैल गैल उड़ा देंगे। फिर इब तो घर नै बैठ गए, इब के फायदा हो रहा है? इब के कमा लोगे? के करूँ, तू बता। मैं तो ढंग तै रह तो मैं चला जा, मैं तो कोना अड़दा ना। रह लूंगी मैं ढंग तै। कोई ना, मैं बस थारे तै याए कहूँ, जल्दी तै कमा के दो पीसे और तार दो उसका कर्जा। वो तो हमने भी देखा है यार। ताड़ना तो सही, जब भी परेशान हो रहे हैं। कोई ना, मैं आगे कोई शिकायत ना आण दूँ। एकली घर तै बाहर भी कोन जाऊँ, के तो परवीन नै गैल ले जाऊंगी, के माँ नै गैल ले जाऊंगी। टाल कर दूंगी बाहर लिकड़न की। और जब किमे कहेंगे तो भी ना बोलूँ, चुप रह लूंगी। नहीं, नू गलत बोले तो मार रपटा। ब्याज देंगे, रुपये देंगे, दबण की जरूरत ना, लेकिन अपनी तरफ तै कुछ ना बोलना, ठीक सै? पर ये पीछे जो भी बात हुई उनमें मैंने अपनी तरफ तै कोई बात ना करी। चल, जो भी आगे तो जाके मैंने छेड़छाड़ ना करी। तो जो भी हालात है, तेरे समझ में आ गए किस तरह रहना है। जो कह तो जाऊं। कोई ना, चले जाओ आप, कर्जा तारना जरूरी है। मैं टाल कर दूंगी बाहर लिकड़न की, घर में रह लूंगी। वो कर लेंगे परवीन और काम। चल आजा, रोटी खा ले और आराम कर ले, बच्चे की देर होगी, आजा। आओ। टाइम देखिए हो जाए। माँ, माँ ए! क्यों माँ माँ कर रही है? बाहर नै आ जा। तो माँ के था बोलती कोन्या, कड़े चली गई सवेरे सवेरे? घेर में जा रही है। घेर में? वो गां का काम करण जा रही है। फिर माँ क्यों गई है, नू बता, माँ पे के काम बड़ा है? हाथ जोड़ां हम तेरे आगे, आपां कर लेंगे। भीतर रहा कर घर के, बाहर ना लिकड़्या करे। यो के मतलब होया? क्यों उल्टी बात करण लाग रहा है परवीन? तो मतलब तो तू भी समझे है भाभी, ठीक सै? भाई बहुत मुश्किल तै खंदाया है, अर जब फेर किमे खटेबा कर देगी तो उसने उल्टा आना पड़ जाएगा। मेरा सिर फिर रहा है जो मैं खटेबा करती घूमूंगी? सिर तेरा ना फिर रहा, म्हारा फिरा रख्या है तने, ठीक है? ये फालतू बात करने की तो जरूरत ना है। और मैं घेर में जाऊं, मैं माँ नै पाँ पकड़वा ले, कहेगी तो तेरे पायां हम लोट जांगा, पर घर तै बाहर ना लिकड़्या करे। थम क्यों फालतू की बदनामी दुआओ हो मने? इब मैं तो घर में बैठी रहूं, माँ उड़ै गोबर बुहारी करे जा, सुथरी लागे है? तू गाल में खटेबे करके हो ना, उसमें और भी घणी बदनामी हो हमारी। हाँ तो अब फलाने की बहू ने फलाने पै ठा दिया। ठीक है, इब मैं किसे तै कोनी बोलूं, बोलण की टाल कर दूंगी, काम कर लूंगी अपना जाके चुपचाप। तो काम करण लाग रे। अरे महारानियां की ढाल राखां भीतर भी, वो भी कोनी रहा जांदा के? तो मन्ने नू बता, माँ कद तक कर लेगी घेर का काम? इब आंदी ए देखे, पायां नै अर कड़ नै लेके बैठ जाएगी। माँ पे काम ना होगा ने, तो मैं राखी ने ले आऊंगा जाके ने, बस तू ना लिकड़े घर ते। नू कद तक पार पड़ जाएगी परवीन? कमाल की बात करे तू तो। राखी फेर कोन जागी कदे? तो वा पाछे की बात सै, जावेगी जब हम अपने आप संभाल लेंगे। पर तू मान जा, मत जाया कर घर ते बाहर। परवीन, मैं कुछ कोनी कहूँ किसे ने, थम भरोसा करके देखो, जब कोई बोल भी जाएगा ना, मैं नीची नाड़ करके लिकड़ जाऊंगी पक्का। हमने तो कई पे भरोसा करके देख लिया, ठीक है। इब गाल में हम लिकड़न लागे तो हमने भी टोकण लागे लोग कि यो के बटेऊ ल्या के छोड़ दिया तमने। काल ने किमे बड्डी कहानी हो जाएगी ना, जब देखूंगी लोग थारे तै के कहेंगे। बड्डी कहानी क्या होगी? कुछ कोन होवे, तू शांति तै रह। ये छोटी छोटी बातें बड़ी बने हैं। बड्डी कहानी होण खातर किमे और ना चाहिए। तो ये माथा क्यों खाण लाग रही है? के चाहवे है, न्यू बता दे। ये मैं नू चाहूँ, मैं घेर में जाऊंगी। तो घेर में तो माँ नाट के गई थी कि भाई उसने आण मत दिए। तो तू चाल गेल्यां, तेरी गैल चाल पड़ूंगी। मतलब मानना कोनी? ठीक सै, चल, मैं छोड़ आऊंगा तने। अरे आराम तै चालिए, कदे कोई। माँ, थम जाओ घर ने, मैं कर लूंगी काम। बेशरम, किसने कही थी ताण की? ए माँ, मार रहा हूँ गैल। क्यां तै मारण लाग रही इसके? न्यू कह एक दिन आवा सै गैल गैल है, ये इसमें सुधार कोनी आवे एक मिनट का भी। तो के करया जाई बे? घरां या टिकती ना, आ घेर का काम मैं करके आऊंगी। करे यो जा, फांसी उसमें तो मैं के गलत कहूँ हूँ? माँ पे तो घर ना पानी का गिलास भी ना उठता, उड़ै बड़ी जल्दी आगी काम करण ने। तन्ने के मतलब है इस बात का? मैं गोस्यां ने फोड़ूं, के मैं बनाऊं, के मैं काम करूं, अपने भाइयां ने रोऊं के मैं? क्यों सबेर सबेर नू बोलण लाग रही है माँ? ठीक बोलूं हूँ। जानती है, फिर दो दो चार चार घंटे मेरे पे मालिश करवाओगी, इससे बढ़िया तो आड़े ही धंधा फूक लूंगी। तो कोई बात ना माँ, तू न्यू कर लिया कर, इसकी गैल आ जाया कर, ना गैल लिया आया करे, एक इसने फिर छोड़ण आओ, एकली भी क्यों आया करे? मेरे आँखां में नून मिर्च देगी, फिर लिकड़ जाएगी। मन्ने के दिखा सै? नूनन देखूं तो मैं नूनन कोन दिखा मन्ने। न्यू या किते बाहर पा कोन ठांदी। बाहर पा कोन ठांदी ने, इसने लड़ाई चाहिए 24 घंटे। किस गैल लड़ाई कर ली मन्ने, किस गैल लठ बजा लिए? किस गैल? पड़ोसियां गैल दुश्मनी बांध दी के थारी? तेरे तो खागी मेरा कालजा। के मैं कोन खाया, इसने गैल लिया कर, ठीक सै? लिया कर इसने गैल। हाँ। जायज बातां पे भी ना बोलो, थारे घर में तो मुंह बंद रखो बस। ए भाभी, बस सारी जायज बात तू करे है, ठीक सै? हम तो सां पागल है। अरे इब कर ले जाकर जो काम तने करना है। अरे इतना आड़े रही है माँ, कदे किते लिकड़ जा। ये बटोड़ा धरना, धर दे गोसे ठाठां के सारे, ल्या। हम आप धर दूंगी, थाम आराम तै बैठ जाओ। तू जा प्रवीण। ठीक सै, जाऊँ हूँ मैं, अरे घर नहीं जाऊंगा, फोन कर दियो, किमे बात होता है। हाँ, किमे बात ना, मैं पिस्तौल ले रही हूँ आड़े। किमे बात हो तो। पिस्तौल भी लिया, या एक कमी रह रही सै। माँ, मेरी गलती कड़े है, थाम नू बताओ ना। सारी गलती है जी, हम तने कहण लाग गए, इतना बाहर का काम करणा ना रहण दे, तू हम कर लेंगे, तू घर ना टिकी कर ले। घर ना चार दीवारी में कब तक बंद रखोगे? इससे बढ़िया तो एक रास्ता है मेरे कने, वो अपना ल्यो, पैंडा छूट जाएगा सब चीजां तै। तो तू बता दे तेरला रास्ता। उरे तै मकान बेच द्यो और जितने साहूकार के रुपये हैं ना, उस तै दे द्यो। उरे तै चले चालां और किते, और किते रह ल्यांगे, पैंडा छूट जाएगा। हाँ, मकान ने बिकवाओगी, म्हारा टांडा टेरा ठुवाओगी, आड़े तै दीख गया तो मन्ने। दूसरी जगह बस जावांगे किते, तो थारा बेटा भी कमाण लाग गया, किते किराए पर रह ल्यांगे। दूसरी जगह फिर कोई साहूकार हो जाएगा, फिर किसे पर ठाणे पड़ जां हमने तो। तो के बात, हर जगह इस बरगे साहूकार ना पावें, तो घटिया है एक नंबर का। तेरे बरगे भी ना पावां किते टोह्या तै। ठीक सै, मन्ने काम कर लेने दो। काम कर लेण दे इसने। मन्ने तो देख्या आंख्यां कोनी मानदी तू, लक्षण माड़े तेरे। बेरा ना के के भेज के खड़े हो जा। आगे के? आगे। भीतर कर ले जा, रोटी बना ले। घर आके खड़े होना भी जुल्म हो गया। हाँ, जुल्म हो गया। क्या था, सारी हाण ताती तावली होई रहा, अगर न्यू बता दे। दे दी सलाह, न्यू कह माँ यो मकान बेच दे, और किते बाहर शहर में रह लेंगे किराए पे। इसका दिमाग चाल गया के, तो इस घर ने बेच देंगे तो रवांगे कड़े? उस बात तै इसने के लेणा है? मैं तो न्यू कहूँ भाई, छोरा धोरे फोन कर दे, उसकी सलाह बिना हम किम्मे काम कोनी करां। न्यू पियोगी या तो, आच्छा आच्छा खून पियोगी म्हारा। हेलो। हाँ भाई। राम राम भाई। राम राम भाई, ठीक ठाक सै? हाँ बढ़िया, किसी की चाल रही थी ड्यूटी? सही चाल रही है भाई, तू बता। भाई मैं तो के बताऊँ। के बात है? फिर किमे कांड कर दिया हो ना? भाई, इब्बे तो क्या मना करया है, पर एक नया भूत सवार हो रहा है उसके दिमाग पे भी। के हो गया? वा न्यू कहा कि इस घर ने बेच द्यो और किते किराए पर रह लेंगे। भाई, वा न्यू कहा साहूकार के रुपये दिए जाओगे, यो चक्कर ना काटेगा। अच्छा, अच्छा। कोई ना भाई, बात तो न्यू भी ठीक सै। निमटा बीमारी तो निमटा दो यार, देखी जा, किराए पर रह लो। किराए पर तो रह लेंगे भाई, भाई बात सै, नई जगह जावांगे तो के ना चाहिए, सब किमे चाहिएगा उड़े, और फिर खर्चे बढ़ जाएंगे। न्यू सै कोन्या कि भाई मैं भी चले पे डंट लाग रहा हूँ। कोई ना, कमावां हैं यार, पाट देंगे खर्चे, आगे अपना मकान ले लेंगे घर का भाई। भाई भी के पाछे लेना औखा हो जाएगा, देख लिए। अरे कमा लेंगे, कोई बात कोनी यार, कोई ऐब थोड़ी है अपना में। चल ठीक सै भाई, जब तेरी भी यही राय है तो कर द्यां है न्यू। कर दे यार, न्यू है, राड़ तै बाड़ भली हो भाई, रोज का खसम ना के फायदा है। फिर एक काम कर ल्यूँ हूँ। बता। उसे का नाम करवा द्यूँ हूँ, वही मेरे रुपये पूरे होंगे उसके। हाँ, करवा दे ना, रजिस्ट्री करवा ले न्यू भाई। हाँ। माँ तै बूझ लिए पर एक बार, माँ के कह। माँ धोरे ही बैठी है, माँ ने कही है भाई पहला छोरे की राय ले ले। तो माँ तै बात करा एक बार मेरी। ले माँ। हेलो। राम राम माँ। राम राम बेटा। ठीक सै तबीयत पाणी? ठीक सै। मैं न्यू कहूँ था माँ, साल 6 महीने टेम दे, तो मैं जोड़ जाड़ के रुपये उतार दूंगा कर्जा। और जब तन्ने न्यू लागे भाई घर बेच के दे देना, की हो बीमारी कटा है, तो न्यू देख ले, तू क्या किस तरह कर लेंगे? टेम की तो बेटा इस परवीन ने बेरा के देवेगा, कोन देवे वो। टेम की कोई दिक्कत कोनी। हाँ। दिक्कत भाभी का हो रही है, वो आड़े चक्कर काटे है, इन्ने अच्छा कोन्या लागता। तन्ने भाई उसकी नेचर का तो बेरा ही है। भाई कोई बात कोनी, उसने छोड़ तू, माँ बड़ी है, माँ जिस तरह कहेगी उस तरह करांगे। बेटा देख, मैं तो न्यू कहूँ, घर मान ले किराए पे ले लेगा, ये डांगर ढोर सारे बेचने पड़ेंगे बेटा। तो माँ तू बताओ ना, तू कहेगी उस तरह करांगे, तू बता। देख ले बेटा, करके बात तू देख ले, एक बार फोन कर ले उसके धोरे। न्यू कह भाई, हमने साल 6 महीने का और टाइम दे। उसका मैटर कोनी आड़े, बात समझ तू। हाँ। आड़े मैटर अपना घर का। बेच दे बेटा, के करेगा फिर? कलेश कटा, बीमारी ना रहे रोज की। बेच दे बेटा। कोई सा ले लेंगे भाई, जिसमें अपने गां को बन जाएगी। हाँ, वो छोटा ले लें बेटा कोई। तै बात करा मेरी। ले बेटा। हाँ भाई। भाई सा देख लिए, जरा डांगर रह जा, बेचने ना पड़े, ठीक सै? हाँ, या बात कहूँ मैं। दिन में ना काम नहीं चल लगा। अरे रजिस्ट्री उसका नाम करा दे घर की, कलेश कटा ले बस। ठीक सै भाई, वो आ जाए, मैं करूँगा बात। ठीक है भाई, कर लिया कर फोन। अरे ठीक सै भाई। ठीक। गाम का घर में के सौदा हो गया। राम राम जी। अरे परवीन। और ठीक सो? कड़े जाया? किते ना जाया, मैं तो आपका धोरे आया था। अच्छा सुना, के पीसे की जरूरत पड़ गई के? ना जी, आपने तो बहुत एहसान कर रखे हैं, ये तो म्हारे एहसान तारण की बारी है, तार लेने दो। किसे एहसान परवीन? घर का आदमी है तू अपना, किसी छोटी बात करी जा है? माड़ा मन थारी क्या करे सारी हाण। छोड़ परवीन सारी बातां ने, काम बता। काम तो के था जी, मैं न्यू कहूँ था, ये जो म्हारा घर है, हैं? इसकी रजिस्ट्री थारे नाम करवा दूँ हूँ, म्हारा भी कर्जा था किमे हल्का होगा। किसी बात करे परवीन, मकान का के करूँगा मैं? रपिये दो मेरे भाई। सो ए हमने तो दूसरे तै बेचणा है जी, वे रुपये देंगे, वो आप तो देणे हैं। तो आप बेच लियो, रुपये तो फेर भी आवेंगे। तै किमे घणा चतुर चालाक सै के? मकान बेच देंगे, मकान पूरे हो जाएंगे तेरे। बाकी के 3 लाख, बाकी के? बाकी के 3 लाख भी देंगे जी। भाई ने महीने का टाइम कहा है, महीने का टाइम मांग ले। बात सुन ले, इब तो समझाऊं थमने भाईचारा में, भलाई में, प्यार ते। पाछे तो मेरा छोह ना जाणा है। परवीन, अच्छी बात ना है। छोह ने तो जावां हम के, पूरा गाम जाणै है आपके ने। पर न्यू है, यो नाम तो करवा लो कम से कम। परवीन, रुपये दिए तो गाम में तो डंग नहीं पाड़ दूंगा, समझ लिए बात ने? तो रुपये तो देने लाग रहे हैं जी, सही कर। ये मकान ना चाहिए मन्ने तेरे, मन्ने मेरे रुपये चाहिए नगद, कैश दिया था, ठीक सै, समझ गया बात ने? और जिस दिन कैश हो ना, उस दिन घर तै पां ठा लिए। तो के करां बाबू, म्हारे तो या आफत आ रही है, नू मान लो। बाकी जा। हाँ, के रही? के रही थी भाभी, नाट गया हो, तो बोला, मैं ना करवाऊँ मकान की रजिस्ट्री। हाँ, तो उसने तो घर ना आण जाण का राह चाहिए ना। किसी बात करे भाभी, तेरा दिमाग चाल गया के? ठीक कहूँ मैं, बहाना भी होना चाहिए एक, घर ना आ सके, बहुआं ने छेड़ सके। बेटा, शांति से, आराम से बात कर लो। कितने रुपये की जरूरत सै भी? मौसा, न्यू है, 28 एक लाख का तो यो जा है। हाँ। मकान है। हाँ। इसकी तो रजिस्ट्री करवा दे उसके नाम। और ऊपर के 3 लाख रुपये कुलदीप के ब्याह में लिए थे ना, वे भी तो देने हैं। तो नू बोला, मैं कोनी दूँ। अब उसकी भी बात गलत कोनी भाभी, इतना अगले के सारे रुपये ना झालेंगे, इतना गाम में कोई कोनी लिकड़न दे। अच्छा, फांसी कोन खावां जाके, कुआं में डाक कोन मार रहे? तो रुक तो बेटा, कर्जा वाला तो मांगेगा कर्जा, उस टाइम अभी किमे कोन कह सकते। तरीका होया करे बाबू, और उनके कोई रुपया की कमी कोनी है जो वो 2-3 लाख खातर इतनी वो करेगा। बेटा, पांचों आंगली इकसार कोनी होंदी, हर ढाल का आदमी होया करे। अर बेटा सुन मेरी बात, 3-4 लाख का तो मेरा भी हाथ कोनी, नू है 1-1.5 लाख रुपया तो मैं कर दूंगा और सुन। हाँ, नू है हफ्ता 10 दिन टेम लेना पड़ेगा। न्यू है मौसा, 1.5-2 लाख का जुगाड़ आप कर दो, लाख का भाई कहवै था 5-7 दिन में मैं कर दूंगा। न्यू तो पांडा छूट जाएगा ने, फिर तन्ने फरियाम हो जावांगी। यो सारा रोला ही रुपया का हो रहा है, जे इसके हो जा, तो हम भी किते लिकड़न के हो जाएंगे। कोई बात नहीं बेटा, चिंता ना करो, दो तीन आदमी हैं जिनके लिए मेरा व्यवहार सै, उन पर मैं जरूर रोल शोल करके ले दूंगा, ठीक सै ना? जै थारी बेटी नी चलाई टिक जा जी, क्या नाम ना रिश्तेदारी में तेरा पेट आने पड़े और ना नौबत आवे इतनी। चौधरने, एक बात बताऊं तने, रिश्तेदारी न्यूए बनाई है भगवान ने, दुख सुख में एक दूसरे के काम आवे। मैं तो इतना ही कर सकूं जी, कर्जा करके ले सकूं हूँ। ना जी, घणा करो हो आप तो। अरे माँ, न्यू ना बोले तू, भाभी अपनी जगह सही है। वो किसी ने सही कही है ना, अक जुल्म करण आले ते सहण आला घणा गुनहगार होया करे। हाँ बेटा, चौधरी साहब, मन्ने तो ये डर लागे है, ये दो डाठले हैं मेरा, खामखा ई मार छेड़ हो गया, कोई सा मर गया, के करूँगी ढूंढा का मैं? सही बात सै जी, जमाना खराब आ रहा है। कोई ना बाबू, थाम ये पीसे कर दो हफ्ता 10 दिन में, इतना वे कर देंगे, उठन तक ही मैं फोन करके कह देगा परवीन, और फिर उसके दे दा के नफराम हो। ठीक सै। चल मटक मटक मेरा। अरे क्या हाल है परवीन? बढ़िया सेठ जी, अपनी सुनाओ। कड़ै रह आजकल, दिखदा ही नहीं। कित्ते ना, बस यो है जी काम धंधा, काम धंधे पे भी तो जाना पड़ा है। घणा ही बिजी हो गया आजकल, किमें? बिजी तो के है जी, न्यू है, को रुपया जोड़ लेंगे तो टाइम तो सिर तो उतर जाएगा, और ना ही कमावांगे तो फिर कितना सिर तो उतरा था। आप भी जानो हो, काम करे बिना तो काम चालै कोन्या। के पीसा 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 करी जा सारी हाण। पीसा पीसा तो ये रहा है जी। ये चाटेगा पीसे ने। वो किसी ने सही कही है जी, जिसके धोरै होया करे ने, उसने कदर ना होया करे। म्हारे धोरै ना सै, तो हमने कदर सै उसकी, और जरूरत सै। आप धोरै मोकळा पड़ा है, तो आप खुला हाथ बरतो हो, हमने हाथ बोझ के काम चलाना पड़ा है। तो टेंशन क्यां की मान गया? मेरा तेरा न्यारा थोड़ी है। तन्ने जितना रुपया चाहिए उतना बोल। ना जी, म्हारे तो वो दे रखा, वो है ना उतरता। यही बात करे परवीन, तन्ने बिना ब्याज के दे दूंगा, और बता दे। भाई है तू अपना यार। बस, कोई बात ना, यो तो आपका बड़प्पन है, अक आप इतनी मेहर करण लाग रहे हो। अरे शायद इतना वो ना करया कर परवीन, किमे बात ना है, भाई है तू अपना यार। और जी, कड़े जाओ थे? अरे मैं न्यू कहूं था, भाभी कड़े भेज दी, आजकल दिखे नहीं घेर में। न्यू है जी, मेरे आली तो घर ने जा रही है। अरे भाभी ने हम लिकड़न ना दिया करां, क्यों उसने बोलण चालण का तो बेरा कोनी, किसे होने के मौका खड़ी हो जाए है। अरे जब भी तो मैं कहूँ, लिकड़दा बड़दा घेर कानी निगाह मारूं, वो दिखदा ही नहीं, सुन्ना पड़या घेर। हाँ जी, बस न्यू है, उसने हम लिकड़न ना दिया करां। अरे भाई ना है। कोई बात ना, घर कानी मार आए निगाह। ना जी, इतनी तकलीफ क्यों उठाओ हो? बस इब तो न्यू है, कोई कोई दिन जा है, आपके रुपये निमटाए देंगे, इब घणा जाने की जरूरत कोनी जी। फिर कह देगी वा के मैं। अरे उसकी बात के बुरा मानूं था मैं, उसकी बात बुरा ना लाग्या करै मन्नै। अरे परवीन, वा देखण में चरचरी लागे है, किमे तो वा सुथरी है, अर उसके बोल बेशक तीखे हो भाई, मन्नै कसूते मीठे लागे। मानां हाँ जी आपके रपिये बरतां हाँ, पर आपकी ये गलत बात है। न्यू किसे की बहू बेटी पर नजर थोड़ी डाल्या करें। आप तो कती गंदेपण पे उतर आए। तू सिखावैगा के मन्नै, हैं? किसका के करना, किसका नहीं? आप धोरै रपिये हैं, पर कम तै कम गाल में कालर तो ना पकड़ो। यो रपिया का भूत चढ़ रहा है आपके। माँ, तू कड़ै जा रही, घर नै डट जाया कर कोई हाण। अरे घर नै थी, तेरी काकी कानी गई थी। काकी कुकी के चक्करां नै छोड़ दे, ठीक है? चुगली पीटण नै रहण दिया कर, तू घर नै रहा कर, ठीक सै? जाणा पड़ जा है बेटा, सौ काम हो सै। अच्छा, मैं न्यू बताऊँ, तेजे का काम तो बंद हो लिया। हाँ। भाई, कंपनी में बात चल रही, थोड़े डॉक्यूमेंट्स दे के आऊँ जाके। अच्छा, ठीक सै बेटा, जाया। एक बात और माँ, भाई आण लाग रहा है, 10 एक दिन की छुट्टी है उसकी। अच्छा, भाई आवै है, आ जाएगा बेटा। अर फिर मैं न्यू कहूँ थी, वा तेरे आली बहू भी आण लाग रही है, अड्डे पै तै ल्याणी पड़ेगी बेटा। माँ, इब चाली ना है वा, ठीक सै, इतने मैं आ ल्यूँगा, इतने अड्डे तै ही आवैगी वा, ठीक सै, मैं आप बिठा ल्याऊँगा, टेंशन ना ले तू। पर एक बात और, उस साहूकार गैल मेरी कह्या सुणी सी होगी, हाथापाई भी होगी थी आज तै, किमे फालतू फालतू बोला था वो बालकां के बारे में। अच्छा रे। हाँ, किमे भाभी के बारे में बोल पड़ा, किमे थारी बोड़िया के बारे में बोल पड़ा, तो कोन्या सुणी गई, उठ गया हाथ मेरा तो। बेटा, तू क्यां ताईं करै था हाथापाई? तकड़े लोग सैं वे, के बेरा के कर देंगे, डरना चाहिए था ना उनतै। तो माँ, के करूँ मैं, ना डट्या गया मेरे तै, होगी उसकी गैल हाथापाई। वा एक शेरनी भतेरी थी अपणे, तू और बण गया एंडी पाका तू भी। मन्नै लागै भाभी सही करण लाग रही है उसकी गैल। ठीक है, इन लखणां का है वो, ठीक है। अरे पैसे दे है तो ब्याज ले है, न्यू थोड़ी किसी की बहू बेटी की इज्जत पै हाथ डालैगा वो। अरे तो हाथ जोड़ के पैंडा छुटा लिया करै। कितने का हाथ जोड़ां, सबके पां पकड़ लिए माँ मन्नै उसके, ठीक है, पर वो मेरे गळे कानी भाज्या, उसनै न्यू कोन्या दिखै, गाल में गला पकड़न लाग रहा। आजकल यो है, तकड़ा आदमी का दो थप्पड़ खा के आ जा, किमे कोनी। गरीब सां, जमीर ना खो राख्या, ठीक सै। अर सही करै है भाभी। बेरा सिर पड़वा। बातां के जवाब हाथां तै दे दे नै। इन्ना वो छोरा आण लाग रहा है इब। हाँ, तो फिर आ जाएगा भाई भी, के दिक्कत सै? किसे नै सही कही है, बातां के जवाब हाथां तै दे दे नै, तो घणा बढ़िया रहे। ठीक सै, तौळा आइए। ठीक सै, आ जाऊंगा। टेंशन और हो जाएगी मेरे तो इब। भाभी नै ना बताइए कि मेरी उसकी गैल न्यू और न्यू होगी। अच्छा, तो किस किस तै बताणी सै, किस तै छोड़णी सै, बता तो दे। हेलो। हेलो। हाँ राखी। प्रिया बेबे, मैं गाम के अड्डे पे खड़ी हूँ। ए भगवान, आ ली तू? हाँ, आ ली मैं, कुछ ना मिल रहा। परवीन भी ना दिखता मन्नै तो घर नै। वो तन्नै लेणे तो ना जा रहा है? ना, उसने तो फोन ए ना ठाया बेबे। फोन ना ठाया? हाँ। चल कोई ना, एक बार मैं माँ तै बूझूं, मैं तो भीतर थी, मन्नै तो बेरा भी कोन्या, अर तन्नै बताई भी कोन्या मेरे तै। मैं सोचूं थी वे फोन ठा लेंगे, उनने फोन ए ना ठाया। अच्छा, चल कोई ना, मैं बूझूं माँ तै, रुक। हाँ। माँ! ओ बेटी! उरै आओ। हाँ बेटी, के कहती? परवीन कित है? वा राखी अड्डे पे खड़ी, भेज दे उसने। ए बेटी, परवीन तो एक काम जा रहा है सै, कई देर में आवैगा। तो वो फोन भी ना ठा रहा, वा अड्डे पे खड़ी बाट देखे जा इब। बेटी, तू लिया जाके ना, our new करिए, सीधी जाइए, सीधी आइए, रुकिए ना किते भी। और घरां में बड़ती लिकड़ती जाऊंगी? समझण की कोशिश करया कर बेटी, आजकल टेम इसा ए सै। भाई माँ, मैं जांदी ए कोन्या बस। वो भी थारा बेटा भी कह के जा रहा मन्नै, अक घर तै बाहर पां ए नहीं धरना, तो मैं जाऊँ ए कोनी। फिर वा उड़ै खड़ी रहोगी बेटी, साधन भी ना चालदे। लिया। ठीक सै। जा। कई बार होगी, आए ना। अरे, तो भरे दोपहरे में चांद लिकड़ रहा है। क्या हाल चांद है? के मतलब तेरा? ओहो, इतनी भोली ना बणे, तन्नै सारा बेरा है। अच्छा ले, मैं तन्नै कहूँ, गाड़ी ले रहा हूँ, चाल पड़ां। कोई जरूरत ना, आण लाग रहे मेरे घर के। घर का ही आदमी हूँ मैं भी, मैं के बाहर का हूँ? आजा चाल, आजा। अरे आजा ने। के बात है? हैं? थारै भाण बेटी कोनी के? हैं? बुड्ढी, कड़ै तै आई तैं? कड़ै तै आई हो, इसका हाथ लगाण का क्या तेरा के मतलब बणा है मेरा हाथ लगाण का? हाँ, बणा सै मेरा। करे 112 पे फोन। के बात होगी? बताऊंगी। के बात होगी? इसका हाथ पकड़े सै। तन्नै जमा शर्म खो दी। इब तक मैं चुप थी क्योंकि म्हारे घर के नू कह दे, अक तू बहुत बड्डा साहूकार है अर तेरे पै हमने बहुत घणे रुपये ले रखे हैं। फिर इसका मतलब यो कोनी तू हर जगह अपनी मनमानी करेगा। के चाहवै तू? अरे तो जाण के तो कहूँ दसता है। शर्म। क्यों? अच्छी ना कर रही है तू या। बेटी, जाके इसकी है ना थाना में एफआईआर कटाओ, नहीं तो इस पर नाश हो रही इसकी। देखो करा खड़्या खड़्या सै। काकी, म्हारे घर के इसतै कुछ कहणे कोनी देते। क्यों? बहुत घणे रपिये ले रखे हैं इस पे। बस। फिर रुपये है ना, रुपये के हिसाब से मिलेंगे। इज्जत के लिए खेल लगा के यो, हैं? ये देखो, रहना गुंडा हो रहा है। बेशर्मो। भाई इस बहू ने छेड़न लाग रहा था और जबरदस्ती नू पकड़ के मोबाइल भी हाथ में, फिर एक दिया इसका। कौन सा यो बदमाश है? तेरे तो या उम्मीद ना थी। और तू क्या कहा था तब? तू फिर जान लाओ है। तेरा पीछे वाला एहसान है तेरा म्हारे पे। ठीक है ना, इसे मारवा समझ में ना तेरा। पर कोई ना, बछेड़ा है मोटा। केस करां इस पर। देश का देश मांगे है पीसे, इज्जत कौन लेगा? ये किसे की बाण बेटी छेड़ ला रही हो? कोई ना ताई, पुलिस केस कराएंगे, हाँ। फट जाए इसने भी। किस तरह अरे छेड़ा है? देखो कौन सा है? काकी, इब म्हारे घर ना आण का या म्हारे तै कहण का कोई फायदा कोन्या। इब बात कानून के हाथ में गई, कानून अपने तरीके तै सलटेगी। बेटी, हाथ में तो थारे सै, केस तो तमने करया है ना, ले सको हो बेटा, माफी मांगण लाग रहे हम, माफ कर द्यो। और ठीक करया तने, इसी सबक सिखा दिया। काकी, जब तो हमने कहो थी इसकी कोई गलती है कोनी, थारी बहू खराब सै, इब के बात होगी फिर? बेटा, राक्षस पैदा कर दिया और दाब में रहा कर दी, और इसी से तो माँ बाप डर रहे हैं बेटा। तो के फायदा इसी औलाद का काकी? ले भाई, गलती होगी मेरे तै, हाथ जोड़ के माफी मांगू थारे तै सारे तै भाई। अनजाने में होगी मेरे तै सारी गलती। के बात, रोटी कोनी खांदा? और बालक सै। अनजाने में ना हुई, रुपया की भूख में होगी। रुपया का घमंड था तेरे। हाथ तो हम भी जोड़ा करते तेरे आगे। ब्याज देण ला रे, रुपये देण ला रे। कोई ना बेटा, कर दो माफ, छोटा भाई समझ के। और को पीसे चाहिए ना। ना काकी, रुपये लो अपने जो रह रहे हैं। ठीक है, केस तो ठा लेंगे, कोई बात ना। मैं तो पहले भी नाट्या था, फिर एक बार अक्कल लाग जाएगी, ठीक से रुक जाओ। कोई बात ना, हमने कोई बैर कोनी। बाकी आगे तो समझा ली इसने, आसपास भी नहीं दिखना चाहिए करके। ठीक सै बेटा। ले जाओ इसने। और जब तो तू भी नू कहा करदी, बेबे, म्हारा छोरा इसा सै कोनी।